Flex करे very very classy, sassy, flashy, flashy. Damn baby तू आहे star. Bollywood to Hollywood par. पाहिजे Louis Vuitton, Gucci, Chanel. लाल लाल कलरची बांगडी, बांगडीचा कलर लाल. चाल माझ्या सोबत चाल, नाच माझ्या सोबत चाल. पांढऱ्या कलरचा मोगरा केसाला लावून चाल. चाल माझ्या सोबत. সাথে রয়েছে ফুলকপি আলু দিয়ে শোল মাছের ডালনা। আর এখন গরমকাল তো রেগুলার টক দইটা রাখি, টক দই তো সাথে থাকবে। আর আমিও এদিকে খেতে বসে গিয়েছি। তো আজকের ব্লগটা